बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा सॉन्ग हमारे राइटर महेश परदेसी जी लिखले बनी। का लिखले बनी कि पियर पियर अरे समक के सारिया आ गोल्डन लागल किनार कि सरिया पिन्हले जाना तनी राजू बाबा शिवानी अरे तनी मूड़ी पर आचरा धल अने त देख ल आवे लगी राजू बाबा के मुंह में पानी। तू रखा हो बियाह के गाना हो लाल मूड़ी पर रख रे और बड़ा ही अच्छा गाना हो। अभी हमारा बाप के पतो लगा तारी सब सही बात है, ये सब बबलू पीछे हुए बाप के पतो तो रंग का लगे जी मेहरारू लगी। और कहे के बाका कि पियर पियर आरिस्म के सारिया आ गोल्डन लागल किनार कि सरिया पिन्हले राजू बाबा के देले भाई सड़िया? अरे बतावे में शर्म आवता, का बताई? बता दी तनी। ना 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 गाने में सुन ली, पीछे पीछे सब पता चल जाई। खोल के बताई कि पियर पियर अरे सम के सारिया आ गोल्डन लागल किनार कि सड़िया पिन्हले बानी आ दिल बा आ नैहर के सरिया पिन्हले बानी। ऐसे ने पूछत रहनी हम राजू बाबा हम पहले ही कहनी कि गनवा में सब पता चल जाएंगे, बताई तो लोग पीछे न पड़ जाई। ना ठीक बा एगो यार होखी तब बताई कतना बा। परदेसी जी और आई कहे के बा का कि पियर पियर रेशम के साड़िया गोल्डन लागल किनार सरिया पिन्हले बानी।
छपरा के गवैया है। जय हो।